अरे, अरे के करण आया था? भाभी ने काम खातर बुलाया था। म्हारे काम, म्हारे घर के काम तू करेगा के? हम मर गए? के करण आया था रे? ऐंठे क्यां तै फिर, आराम तै बोल। बताऊं, इन आँख्यां तले करके बात कर मेरे तै। जाणे सै ना कौन हूँ मैं? तेरी गेल्या तो पाछे बात करूंगा, पहले उस तै बतला लियो जिसने तू बुलाया था। किमे करे वो कर लिए, मन्ने ना सेधै सवेरे पहले। लेके ले। कड़े मर गई? आड़ै आ। के हो गया? तो ये आड़े के करण आया था? मन्ने तो ना बेरा, ये आड़े आ रहा था। तन्ने न्यू ए नहीं बेरा, फिर घर ने करे क्या करे तू? करे काम के लाग रही थी, मैं तो गितवाड़ में तै आड़े घर ने आई हूँ। धर्मशाला है के? घर सै यो। अरे बहू बेटियां का घर सै। फिर मन्ने के बेरा, तू आके ने चिल्लाण लाग रहा मेरे ऊपर, मन्ने तन्ने बेरा। शायद भाभी ने बुलाया हो। बुला उसने। ए बहू! शालू! हाँ माँ, की बात होगी? यश आया था आड़े। यश? कौन यश? मनोज आला यश। बहू बता देगी मन्ने, के काम पड़ गया था इसा जो तन्ने वो बुला लिया इस घर में? बाबू, ना तो मैंने बुलाया, ना मैं जानती किसे ने। क्यां तै इतना छो मार रहे हो मेरे पे? अच्छा, उसकी वो हिम्मत होगी, वो मेरे घर में बड़ गया, नाई की दुकान सै के या? तो घर में तो और भी माणस बाबू, तुम मन्ने क्यों कहण लाग रहे हो? उसने तेरा नाम लिया सै बहू, और तू मन्ने झूठ बोलण लाग रही सै, मन्ने बरगलावण लाग रही सै तू। चाल के रहा है घर में यो? झूठ तो बाबू तुम बोलो हो, ठीक है, मेरा कोई न्यू क्यों नाम लेवेगा? अच्छा, मैं झूठ बोलूं हूँ? घणी जबान नहीं लिकड़ रही है तेरी एक हाथ की। के कहण लाग रही सै तू, और किसने कहण लाग रही सै? इतनी भी सूनी ना बाबू मैं, जितनी समझ राखी वो कोई किमे कह दे मन्ने। ना तो क्या कर लेगी? तेरे घर ने फोन कर देगी, जा बुला ले, मिलिट्री भेज देंगे, फांसी चढ़वा देंगे, के मन्ने? करना ही पड़ेगा ना तो बाबू, फोन किमे बोलण लागे तम तो। ए बहू, बात सुणे, इस घर में रहना है ना, मेरे हिसाब से रहना पड़ेगा। और कह दियो छोरे ने, ना इसी जरूरत उसकी कमाई की, मेरे घर में रह लेगा, और आगे कोई नौकरी देख लेगा। बाबू, ना तो मैं किमे तेरे छोरे ने कहूँ, और ना सुणूं बेकार की बात थारी। जो हिसाब गलत होगा ना, उस हिसाब तै मैं ना चालूं। अपने तो बड्डे ने हिसाब किताब नहीं सिखाया करते सैं। बहू का काम होया करे मर्यादा में रहना, अपने घर में रहना और बड्डे की बात मानना। गुणां तै बड्डा होया करे माणस बाबू, उम्र तै नहीं। ओ सर्वगुण संपन्न इसी देखिए ना, तू के करया करे इस घर में, के लखण दे रही है, के सिखा रही सै? मैं घर तै बाहर रहूं, तू घर के भीतर है, फिर मालकन क्यां की है, जिम्मा क्यां का ले रही है तू? फिर वो नाटण लाग रही है, उसने ना बुलाया तो क्यों सिर पर चढ़ण लाग रहा है? बहू सै वा। वा नाटगी और तन्ने मान लिया। न्यू थोड़ी ना होया करे, अगर बाबू कहण लाग रहा हो तो के बेरा उस धोरे आया हो। फिर इसने भी कै साल हो लिए घर में आई, तो इसकी बातां पे तो विश्वास करना पड़ेगा। मन्ने कै साल हो गए बे? अरे जब बाहर का कोई भी किमे कह जा, तू बात ना मान लेगा। नहीं, एक बात बता, तू उसकी बात के ऊपर भरोसा है? कै साल हो गए, और कै साल हो गए मैं तन्ने इस घर में ले रहा, मेरी गेल्या तेरा ब्याह हो रहा कै साल तै, मेरे ऊपर भरोसा कोन्या के? मैं वो हूँ, झूठा हूँ, मैं पागल हूँ? भरोसा तेरे ऊपर भी है, मैं नू ना कहती कि तू झूठ बोले है, पर मैं नू भी तो कहूँ, बहू भी झूठ ना बोलती। तू भी समझ, अब प्यार तै काम लिया कर, नू नहीं दंगा लिया करते। ठीक सै माँ, कोई बात नहीं, बाबू ने गलत ना ठहरावे। कोई ना बाबू, चलो। छोरी, पहले तू नू बता, तेरी पढ़ाई ठीक चल रही सै? हाँ, मेरी पढ़ाई तो कति ठीक चल रही सै, कोई दिक्कत कोन्या। कोई फालतू ताबा ताबा नहीं करे तेरी गेल्या? मतलब ही कोन्या बाबू, मैं तो कॉलेज तै घर और घर तै कॉलेज बस। फायदे में रहेगी, बता दिए बेटी। हे भगवान। अरे अक्षय। हाँ माँ। बेटा डट। बेटा, ये मैं सारी उम्र क्यूकर दिहाड़े भुगतूंगी रे? मेरे तो पराक्रम थक गए बेटा। ये मेरे तै ऐसे भट्ठ का काम ना होंदा, तो ये छोड़ के कॉलेज, किमे काम धंधा क्यों ना टोह लेंदा? बावली हो रही सै के माँ, मेरे इतनी पढ़ाई में खर्चा लगा दिया, 2 साल हो गए मन्ने, 1 साल रह रहा, पढ़ लेण दे ढंग तै। इब नहीं पढ़ा ना तो तेरी ढाल नू मैं ही ढोंदा हांडूंगा। बेटा, 1 साल? अरे, 1 साल में मैं मर लूंगी। तन्ने नू भी बेरा सै, मेरे बूढ़े हाड हो रहे हैं। जिब तै तेरा बाप गया है, मन्ने तू क्यूकर पाल्या है। मेरा ही जी जाणै बेटा, ये मेरे मजदूरी बस की कोन्या। देख बेटा, प्यार तै समझाऊं सूं, तू जब 10,000 का भी काम करेगा ना, मैं उसे में गुजारा कर लूंगी, पर कोई काम देख ले बेटा। माँ, तू तो सै अनपढ़, तन्ने कह का ज्ञान तो है कोनी। 10,000 में गुजारा हो के? आज हो जाएगा, काल जाके कोनी हो, काल ने मेरा ब्याह भी होगा। बेटा, देख, मेरा तू एक ए बेटा, मेरा गहना, मेरी टूम, मेरा सब कुछ तू ए है। अर देख, माँ मर जाएंगी ना, तू रुल जाएगा बेटा। अर के काम आओगी वा पढ़ाई, अर के काम आओगी वा नौकरी। अरे जिब मैं तेरा सुख ना देखूंगी, इतना दुख देखण लाग रही, तन्ने दया ना आंदी अपनी माँ की? माँ, दया आवै जब तो मैं पढ़न लाग रहा हूँ, और क्यों करूँ हूँ ये सारी चीज? समझ तो सही इस बात नै। समझ गई बस। थन्ने तो नू सै अक या माँ चाहे काल मर जाओ, पर तन्ने तो अफसर बनना है ना। तेरा सपना कोनी अफसर बनूं मैं? अर बेटा, सपने के करेंगे, ये पराक्रम जवाब देगे मेरे, अर मैं बीमार पड़ जाऊंगी। थोड़ा सा टाइम और काट ले माँ, एक साल की बात सै, उसके बाद सारी चीज ठीक हो जाएंगी। ठीक सै, नौकरी भी लाग जाऊंगा, रुपये भी कमाऊंगा, फिर ये कोनी करनी पड़ेगी मजदूरी। तन्ने नू भी बेरा है, मैं सारा दिन कुंडी ढो के पूरी रात ना सो पांदी, इतनी हार जाऊं सूं। बस राम तै या दुआ करी जा, हे भगवान, मेरा भी कदे इन चीज बाट्यां तै पैंडा छुटेगा। पर तू तो बेटा अपनी जिद पे अड़्या रह। माँ, तू तो है किस्मत के हिसाब से चलण आली, और मेरा मानना यो है, मैं मेहनत करूंगा तो बड़ा बन जाऊंगा। और सबसे पहले मेरा दिमाग खराब ना करे, बढ़िया जान लाग रहा था, और ना होंदा ना तो रहन दे, मत करे। ठीक कहे बेटा, जिसकी काया में सुख ना लिख रख्या हो ना विधाता ने, उसने सुख होया ही ना करे। कर ले तेरे मन की, मर जाएंगी जिब एक दिन रोवेगा अक मेरे माँ भी थी। माँ। हाँ। ल्या, कुछ रुपये दे दे मन्ने। रुपये? की करेगी रुपया का? लाइब्रेरी की फीस भरनी है, असाइनमेंट के सबमिट करवाने हैं और कुछ मन्ने खर्च खातिर चाहिए। तो दो-तीन दिन पहले तेरे बाबू तै भी कहने लग रही थी, दिए कोनी थे के? दिए थे, पर वो तो खर्च हो गए ना। मैं बुक्स ले आई और फिर और भी घणे काम हो जा हैं माँ कॉलेज में, और शहर में आऊं जाऊं हूँ, तो ना रहते रुपये। तन्ने नहीं लागता अब तेरे दिन पे दिन खर्चे बढ़ते जान लग रहे हैं, कदे क्याहें के, कदे क्याहें के। ईब क्या क्या के चाहिए, मन्ने नू बता दे। लाइब्रेरी, असाइनमेंट और कैंटीन, बस 4000 रुपये दे दो। 4000? तू एक बात बता, तू तेरे बाप ने जाणे है बढ़िया तरियां, तो किते उरेन परेन तै खर्चे नहीं करे है फालतू के, हैं? जो मन्ने जवाब देती है ना, तेरे बाप आगे शर्मिंदा होना पड़े है। माँ, तू पागल हो रही है के? मैं तेरी और बाबू की कदे भी न्याड़ नीची ना करवाऊं। अगर मैं रपिये ल्यूं हूं तो उसने सही जगह पे इन्वेस्ट करूंगी, तू फिक्र मत करे। और फिर तने बेरा तो है, मैं घर आती हाण कई बार फल फ्रूट भी तो ले आऊं हूं। देख, मैं तने बढ़िया तरियां जाणू हूं, तेरे बाप ने भी बढ़िया तरियां जाणू हूं। तने बेरा तेरा बाप किसा है, हैं? अरे शुक्र मना, तू तो पढ़ण दी है, बाहर लिकड़न देवे है, शहर में जावे है, अरे इसे कपड़े पहन के जावे है। अर मन्ने, मेरा ना गांव में घूंघट बिना लिकड़न ना देता, अर कितनी डांट सुनावे है, मन्ने बेरा है। माँ, फिर इब तेरे मेरे टाइम में भी तो फर्क है ना। उस टाइम पे घूंघट चाला करता, तो वो ही रिवाज चालता आ रहा है। इब बाबू की सोच तो तन्ने बदलनी पड़ेगी। दिक्कत आड़े है कि म्हारा टाइम कुछ और था और थारा कुछ और है। यो टाइम तने बेरा ना किसा चल रहा है, हैं? बालक है ना, बिगड़ते ना वार ना लागती। तू फिक्र मत करे, मैं तेरा विश्वास कदे भी ना तोड़ूं, कदे भी ऐर गैर ना चालूं मैं। इब मन्ने रुपये दे दे, मन्ने वार होण लाग रही है। ठीक हो, ले। पूरे हैं? गिन ले तू। ठीक है, तने दिए तो पूरे होंगे। अब जल्दी आ जाया कर, हैं? हाँ। लेट हो जा ना थोड़ी सी, मन्ने चिंता हो जा। तेरा बाप फिर तने बेरा ना, एक लाठी धर है, देखता होगी। जाऊं मैं। जल्दी आ जाइए। बेरा ना। हे भगवान। बस ठीक ठाक राह पे चलाए राखिए इसने। कड़े रहेगी? घणा टाइम लगा दिया कि मैं। अर तन्ने बस या ही जगह भावे है, ले उरे आके बैठ जा। अरे उरे नू, उरे कोई आवे कोनी, आराम तै बात हो जाएगी। उड़े फिर लोग देखेंगे अपना। और भी जगह होवे हैं, आराम तै कुर्सी पे कैंटीन में बैठ जाते, एक क्लासरूम में बैठ जाते, इब तो भी छुट्टी हो रही थी। अरे एक आधा फिर भी कोई कैंटीन में गाम का देख लेगा, बिना बात में बात बनेगी। ओहो, तन्ने तो डर भी घणा लागे है सब तै, और फिर दूसरे दिन ब्याह की बात ठा ल्यावे है। मन्ने तो डर लागता है कोनी, जब मैं ब्याह की कहूँ हूँ, डर तो लागे तन्ने, ना घर के तेरे पे बात होंदी और ना बात आगे बढ़ांदी। एक बात बताऊं तन्ने, तेरे बाबू कोन्या तो तन्ने डर कोन्या किसी चीज का। तेरी माँ है तो तेरी माँ ने कद्दे भी मना सके है, उसने कह सके है, और तू उसकी इकलौती औलाद है तो वह तेरी सारी बात मानेगी। पर तन्ने नू बेरा है, मेरा बाप कितना खूंखार आदमी है, मन्ने उसकी आंख्यां तै भी डर लागे है। बेरा ना, अगर उसने भनक भी लाग गई ना, तो वो तो के करेगा? तो फिर इसका मतलब तो अपना ब्याह कोनी होवे, तू डरती रहिए और मैं नू हांडे जाऊंगा। नू क्यों? कुछ ना कुछ तो हल लिकाड़ आएंगे। एक बार टाइम तो आ लेण दे। इब तो कॉलेज चल रहा अपना, हो लेण दे कॉलेज पूरा, उसके बाद कर लेंगे। कॉलेज ने कितना टाइम रह रहा है? मुश्किल तो एक साल, ईब हो जाएगा कॉलेज भी। फिर और तेरा टोह दिया किते, फिर मैं क्या करूंगा? पागल है के तू? इतना तो मैं बोलना जानू हूँ, कोई टोवेंगे, इतना तो मैं बात बताने लग जाऊंगी अपनी। मैं तो बाट ए उस दिन की देखूं हूँ जब मेरा बाबू आगे तै बात चलावे अर मैं मेरी बात धरूं। जिस हिसाब तै तू बतावै है, तेरा बाबू खूंखार है, तन्नै बेरा भी कोनी लागण दे, कद फेरे करवा देगा तेरे। या बात तो सोचण की है। फिर नू कर ल्यां तो। के? तू म्हारे घरां रिश्ता भेज दे, पर किसे नै नू मत बेरा लागण दिए कि हम एक दूसरे नै जाणां हां या प्यार करां हां। लव मैरिज नै अरेंज मैरिज बणा द्यां। यो काम हो सकै है। है ना? भाई कोए टोणा पड़ेगा। बिचौलिया? हाँ। तो वो भी मैं टोऊंगी। नहीं, टोह तो मैं लूंगा। फिर? बस तू तू माँ तै बात कर। हाँ। और बड्डे बुढ़िया नै फिर भी ज्ञान होया करै हर एक चीज का। गांव में तो रिश्तेदारी लिकड़े जाया करै। माँ नै तो मैं आप मना लूंगा, और मेरी माँ की पक्की पावैगी कोई ना कोई। ठीक सै। मैं देख लूंगा, बस तू पीछे तै करे जाइए अपणा काम जो करणा है। मैं पीछे ना हटूं इस चीज की, तू बस यो निश्चिंत हो जा कती। ठीक सै। लिकड़ गया हाल? हाँ। राजी? राजी। चाल इब कैंटीन में। ठीक। मन्नै घाम में ना बिठाया कर, मैं बता रही हूँ तन्नै। चाल तन्नै खुआऊं समोसे। समोसे ना खाऊं आज मैं। क्या हो गया माँ? मेरे करम हो गए बेटा, और के हो था, दिखदा नहीं तन्नै कुकर सूझ रहा है। वो चट्टा इतना ऊंचा लगा रखा था, हीट पड़ गई। ओहो। दर्द हो रहा सै। घणी लगी माँ? और बेटा, इतनी ऊंचा तो ईंट पड़ेगी तो लगेगी। माँ, दुख तो मेरै भी हो है जब मन्नै नू काम करती दिखे है, पर मैं भी के करूं? बेटा, चाहवै तो बहुत कुछ कर सकै सै, मेरा काम तै पैंडा छुटवा सकै सै, पर तैं नू चाहंदा कोन्या। थन्नै भी नू लागै सै ना, अक माँ धक्का लगा रही है, बढ़िया रोटी मिले है, अच्छा बण ठण के कॉलेज में चल्या जा सै। मेरी परवाह जिस दिन करण लाग जाएगा ना, उस दिन तन्नै न्यू हो जाएगा अक हाँ, माँ की इस घर में जरूरत सै। माँ, तेरी परवाह नहीं करूंगा तो किसकी करूंगा? तेरे तै अलावा मेरा कौन है इस दुनिया में? तू ए तो है जिसके भरोसे मैं सारे काम करता हांडू हूँ, पढ़ू हूँ। हाँ बेटा, बस आज तो मन्नै नू लागै सै, मेरा बेटा घणा मीठा नहीं बोलै सै। के बात, इसी के गरज सै तन्नै? गरज किम्मे कोनी माँ, वो कॉलेज में एक छोरी है, उसतै ब्याह करवा दे। अरे बेटा, तन्नै शर्म नहीं आंदी ये बात कहंदी आणी? अरे तेरी माँ तो हांडै चौथी चौथी नै अर तू बिटोड़े बकसै सै। देख माँ, मेरी बात सुन, तू नू कहवै ना मैं नौकरी कर लूँ, मैं नौकरी भी कर लूँगा उसकै पाछै। और एक साल रह रहा है, ये बात चालैगी, जब भी जाके ब्याह होगा। बेटा, तन्नै नाम सुने हैं ब्याह की और बहुआं की, जिस टाइम वो इस घर में आवैगी ना, अरे अपणा पीपा में दाणे कोन्या, न्यू कहा करै ना, जिसके घर में दाणे और उसके बावले भी स्याणे। अपणा तो बेटा मजाक बणा लेंगे रे बाबू, कै दिन डटेगी, उसके श्रृंगार, उसका खर्चा कितना बच जाएगा। सारे काम हो जाएंगे टाइम पे। और तन्नै भी तो इस उम्र में आराम चाहिए, वा आवैगी, हाथ बटवावैगी, तेरा भी सहारा लगेगा। ले बेटा, तेरी या ही मर्जी सै, तो मैं तो तेरी या शर्त भी मान लूंगी। पर एक बात कहूंगी भाई, तेरे माम्या तै बात जरूर करूंगी, वो हाँ कह देंगे तो कर लेंगे। ना ना माँ, माम्या तै बात ना करिए, वे तो नाटेंगे। और इसमें मामा चाचा का के काम सै? रहणा आपां दोनुआं नै है, वा आ जाएगी, तीन हो जावांगे। ले बेटा, ठीक सै, तू मन्नै बता दिए कद चालणा सै, कित की सै, कड़ै सै, हैं? यो थोड़ा तेल ताता कर ल्या, मैं थोड़ी और मालिश कर यो तो लूंगी। मैं मालिश करूंगा माँ तेरी, क्यों चिंता करे? ठीक सै बेटा। हे भगवान परमात्मा, जो करे सै वो ठीक का करे सै तू। ओह, अरे रे रे रे। कपिले। हाँ। बेटा, कुर्सी खींच एक बार। के बात होगी? बताओ। भाई, मैं न्यू कहूँ था, अक तू उड़े तै भाई छोड़ छाड़ दे वा नौकरी, अर आड़े कोई लवे धोरे की पकड़ ले, तड़के चल्या जा, सांझ नै अपणे घर आ जा। किसी बात करे बाबू, इतनी बढ़िया तनख्वाह मिलै है, क्यां छुड़वाओ नौकरी भी? भाई, तनख्वाह नै धर के चाटेगा? बीरबानियां का घर सै, सौ ढाल की बात चाल रही सै समाज में, पढ़ते नहीं तम अखबारां में अर मोबाइलां में। अपनी जिम्मेदारी समझ भाई, नौकरी के साथ साथ अपने घर की भी। सारी जिम्मेदारी समझण लग रहा बाबू, टाइम तै खर्चा पहुंचाऊं हूँ, थारा भी खर्चा सारा संभाल रहा हूँ, और क्या चाहिए तमने? बस, तेरी खातर मर्द माणस की सिर्फ या जिम्मेदारी होया करे, अक घर नै खर्चा पहुंचा दो। पाछै चाहे घर में आग लागती रहो, ढूंढ मूधा मर जाओ, न्यू कहणा चाहो सै के? तो के रहा है इस घर में, न्यू तो बता दो। सुख शांति सारे रहण लाग रहे, और के है? बता तो दो बात के, खुल के बताओ सारी बातां नै। खुल के बात कहण की के जरूरत सै भाई, समझदार नै इशारा काफी नहीं होता? इस बोड़िया नै थोड़ा समझाया कर भाई, या माड़ा ठीक ठाक इसके एक हाथ की तो जबान हो रही सै। अर मैं कुछ सोच के कहता हूँगा, जब मन्नै कही है तै, के 10-5 हजार रुपये ऊपरा तली कुछ ना होता भाई, हम थोड़े खर्चे कम कर लेंगे, लेकिन इज्जतदार माँ बाप की खातर, माणस की खातर मान मर्यादा बहुत जरूरी चीज हो भाई, वा बणा के रखणी सै मन्नै। पैसा तै कोई लोभ ना है, कुत्ते बिल्ली ना खाते नोटां नै। बाबू, मन्नै तो आज तक खोट लाग्या कोनी इस लुगाई में। तन्ने क्यों लागे था भाई? मैं कहण लाग रहा सूं, मन्ने नू नहीं कही अक कोई बात सै, मन्ने नू कही सै, संभल के रहण में भलाई सै। हाँ, ठीक सै फिर, छोड़ दूंगा। एक महीना पहले नोटिस देना पड़े है, तनख्वाह काट लेंगे। हाँ, ठीक है भाई, वो जो भी ठीक है, तन्ने बेरा है, अपना कर लिए। लेकिन आज सांझ ने भाई कुछ माणस आवे सै, काजल के रिश्ते खातर बुला राखे सै, घर में ही रहिए। जब मन्ने बात बनती लागी, माणस ठीक लागे, तो भाई मैं डन करूंगा। रिश्ता वाली बात तो ठीक सै बाबू, पर नू बता, डिग्री थोड़ी पूरी हुई काजल की बे। अरे उम्र के हुई है, पाछे कर लेंगे ब्याह। और कोड पे करांगे भाई, कितनी उम्र चाहवे सै? बेल की तरियां बध्या करे छोरी, और उम्र लिकड़े पाछे फिर कुछ कोन्या सै। सारी उम्र राख लेगा के बैठा के छाती के ऊपर? टाइम पे काम जो हो जाना चाहिए ना, उसने हो लेने दिया करे हैं। ठीक सै बाबू, तन्ने सोच राखी तो बढ़िया सोच राखी होगी, कर लिए तन्ने मन की करनी। अरे देख, तू माथे में तोड़ी चढ़ा के उठण लाग रहा है, मेरी बात सुन। तू बड़ा भाई सै उसका, तेरी भी जिम्मेदारी बने है। बाप की गेला तू भी कोई बढ़िया रास्ता ढूंढे, आखिर तू भी समाज में रह भाई। बाबू, मन्ने इन लफड़्यां में ना घेरे, मन्ने इतनी कड़े समझ सै रिश्ते की, तू दाऊ जाणे सारी बातां ने। अर मैं तो नू सोचूं था, एक साल बच रहा है, डिग्री पूरी हो जावां, जब कहूं था। अरे तो आज देख लिया, तड़के ब्याह हो जाएगा के? मन बनावांगे, रिश्ते आवें जावेंगे, लोगां ने झाड़ा पर छोड़ांगे, पड़ताल करांगे, इतने में साल दो साल तो लिकड़ जाएंगे, इतने इसकी पढ़ाई भी पूरी हो जाएगी। मेरा कहने का मतलब यो सै, आई बात समझ में? ठीक सै बाबू, आ गई समझ में। अरे हूँ दिन में एक काम जाऊँ फिलहाल तो। काम जाओ ना, अर अंता भाई किमे ठंडे वंडे एक दो। ठीक सै बाबू, ले आऊंगा। अर के मीठा सीठा भी ले आइए, पूरी बात हो लेण दिया कर मेरे बाप। अरे बेटा, वो बहू ने कह ने कि मैं चाह पानी लेके आवेगी। सुणे है के? सालू, चाह पानी लिया, काजल ने लिया गेल। कोई ना, चाह पानी तो पी लेंगे। बात इसी है जी, देखो, बाप तो इसका सिर पर सै कोन्या, छोटा सा का मरया था, पर मन्ने बहुत मेहनत करके मेरा बेटा खूब पढ़ा लिखा रख्या है। अर थोड़े से दिन में भगवान ने चाही नौकरी मिल जाएगी। अर इसे का सै सब किमे, मन्ने करना भी के सै। राम राम जी। राम राम बेटी। ये बहू है जी, और ये बेटी है। लो जी, चाय ले लो। अर जी, वो क्यां की कमी कोन छोड़ां, पर मैं न्यू पूछूं थी, घर का काम तो सारा कर लेगी ना थारी बेटी? काम तो घर के सारे कर लेवे है, जब कोई कमी पेशी रह जा तो आप बता दियो। ठीक सै जी, घर का और तो आणा ही चाहिए। और फिर इसका भाभी सै, काम तो सारा सिखाए राख्या होगा। बहू इतनी संस्कारी है थारी, तो बेटी तो थारी संस्कारी पावेगी। ठीक है, और मैं एक बात बताऊं जी, राम भजन ने बताया था बेटे के बारे में भी, और आपने जो संस्कार बेटे ती दे रखे हैं उसके बारे में भी बताया, और जो त्याग आपने समर्पण करया है भाई, इसके पापा के जाने के बाद नहीं तो बालक ने पढ़ाना, लिखाना, घर चलाना, मेहनत मजदूरी करना, मैं न्यू कहूँ जी, सलाम सै आपके त्याग को। सही कहा था राम भजन। और मन्ने तो बहुत अच्छा रिश्ता लग गया। बाकी आपके मन में कोई सी बात हो, आपने बूझनी हो, अर तो हम बैठे सां, छोरी आड़े सै, बूझ सको। किसी बात करो सो जी, म्हारे भी आपकी बेटी खूब पसंद सै। अर मेरा बेटा भी थारा गए बैठा सै, देख लियो खूब, और सारी बात इब्बे कर लियो। ठीक बात है जी, हमने भी पसंद है लड़का, और मन्ने लागे या म्हारी बाणी नहीं है, बखत की बाणी है। और जैसे ही कोई बढ़िया तारीख हाथ लग गई जी का, तो आप दिखवा लियो, और नहीं तो मैं बेरा घाल दूंगा। हाँ जी, तारीख आप कढवा लियो, तो बेरा दे दियो हमने, और हम भी तैयारी में जुट जावांगे। अरे चलना है जी, राम राम। चलो। किमे खाया तो है ना, नमकीन ले आए, राजस्थान तै स्पेशल मंगवाई। अरे नमकीन तै के हो बेटा, रोटी पानी खा के जाइयो सुथरी तरियां। ठीक है जी, रोटी पानी खा के ना जब चले जाइयो आप। एक तो बाजा गाजा तै आवांगे ना, उस टाइम खूब बढ़िया खा पी कर फिर जावांगे। ठीक सै जी। अच्छा, जैसी आपकी इच्छा। राम राम जी। राम राम। चल। बैठ, तू भी बैठ भाई। पक्का हो गया है रिश्ता, और ध्यान तो रहना ही भाई। ये छोरी के हाथ में तै फोन लिए खोस, मैं नहीं चाहता हूँ कदे के धोरै फोन मिलावे, वो मिलावे, इनकी बातचीत हो। म्हारे खानदान में ये चीजें ना तो कदे होती आई है भाई, और नहीं होनी चाहिए। समझ गया? बाबू। फिर इसके कॉलेज की या तो पढ़ाई पूरी करवा ले, हाँ। फिर ब्याह दिए ना पाछे। और ये कॉलेज की पढ़ाई फूक दिए कापी किताबां ने, कोना पर ना गए, ब्याह करा दो इसका ही। मन्ने तेरे स्वभाव का बेरा है, जब पूछे कॉलेज में भेजनी है कि ना भेजनी है, इब तन्ने नाट दी तो इब नहीं जाओगी, घर ही रहोगी। किसी बात करण रहे तुम दोनों, एक साल की डिग्री रही है, पूरी तो जाण दो, 3 साल खराब ना जाएंगे खामखा उसके करे ओड़े। ओ डिग्री, उसकी डिग्री पूरी होने तै पहले म्हारे हाथां में डिग्री आ लेगी। टाइम जाणे है ना कितना सुथरा चल रहा सै। फिर यो भी भाई है उसका, जब कहण लग रहा है यो भी फैसले ले तो पढ़ लेण दे इसने। एक साल में और के हुआ है? तो यो भाई है, मैं कसाई हूँ के? बेरा ना माँ, कौन सा फितूर बड़ रहा दिमाग के मां, अर बात ना उल्टा लेके पड़ा बाबू तू तो। तू मन्ने दिखे क्यों है? चल्या क्यों नहीं जानता मेरी आंख्यां के आगे तै? काम है मैं तो। न्यू पार पड़ जाएगी, औलादां ना देखेगा तू। मन्ने मत देखे, इन्हें देख अर इन्हें भीतर ठा ले जा, जा, इनमें कीड़ी हो जाएंगी। चली जा। किमे खाणा हो खा ले, बच रहा है। कुछ ना खाणा मन्ने, जा भीतर जा, तू थूर ले, ठोक ले टंकी तेरी ठाडी। हाँ, अगाऊ ना ल्या ल्या गेरे मेरे तै। और कमी के छोड़ दी, ठेका सी हो रही तू खा खा के। तू हो जा फिर। के रहा फिर? रिश्ता समझ में आया के? समझ में आ गया, पक्का भी कर दिया। कितनी जल्दी? पहले छानबीन तो करो, अगले किसे हैं, किसे ना हैं, के कमी है, के अमी है। बाबू ने जल्दबाजी में करी सारी चीज। ये सारी चीज है ना, किसी और की वजह तै नहीं, सिर्फ तेरी वजह तै हो रही है। मेरी वजह तै हो रही है? इस रिश्ते तै मेरा के लेणा देणा? तेरी वजह तै होण लाग रही है। वो भी पढ़ाई पूरी कोनी हुई, 3 साल की डिग्री हुई है, 1 साल की और बच रही है। और मैं वो तो देख ले, गुड़गांव नौकरी लाग रहा था, वो लड़का में कर ले नौकरी। तो क्यां तै कर ले यार, क्यों पढ़ाई छुटवाण लाग रहे हो? इसी के तावळ होगी? तेरे खातर कही है, न्यू ओड़ चाल है तू। मैं ओड़ चालूं? तू बता ना, करया के है? बाबू क्यों कहे मेरे तै इसी बात है? तो मन्ने तो कुछ ना करया, बता मैं के करूँ थी? फिर बावळा कुत्ता काट रखा बाबू, हैं? तू मन्ने न्यू कहूंगा, ओड़ चाल है बहू। बहुत बढ़िया। बाबू की जो भी बात, मन्ने नहीं बेरा के कही, तन्ने सुण ली, साची मान ली। अपनी लुगाई पे जमा भरोसा कोनी के? 4 साल हो गए मेरे ब्याह ने, और 4 साल तै रह तू तो बाहर, हैं? 15 दिन, महीना मुश्किल आवे है, कितनी क ओड़ चाल ली मैं। आज लग तो मन्ने भरोसा ए था, पर मेरे बाबू ने कही ना बात या, तो कुछ ना कुछ जरूर बात सै। तन्ने करया के, वो बता दे चुपचाप। जै या ए बात है ना, तन्ने आज मैं गलत लागण लागी अपणे बाप के कहे तै, तो अपणे बाप तै पूछ ले, अक मन्ने इसा करया के है, वो करे बेरा मन्ने तीसरी बात। के बाप बाप लाग रही है, तेरा किमे कोनी लागता के? लखण सिर बोल लिया करे, खामखा के फार्म भरे जागी। और एक मेरी बात सुण ले, सीधे राह चाल ले, ना बता दूं हूँ, तोड़ूं बहुत गाडा गेर के। मन्ने तो सारा परिवार ती भतेरी इज्जत दी, पर शायद हजम ना हो रही मेरी देवड़ी इज्जत किसे काड़ै। इस जुबान में लगाम लगा ले, बता दी है, नाड़े खाओगी। मेरा भामा थारी छोरी ने तड़के विदा कर दो, मन्ने के लेणा देणा। ना तन्ने तो किमे लेणा देणा है, इस परिवार तै कोनी तन्ने किमे लेणा देणा है ना। वहीं पड़ी हूँ आड़े। वहीं पड़ी हूँ आड़े। फालतू बुलवा ले कितने हैं। बता दी है, तो काम सिर काम कर लिए। सोच तो गंदी अपणे बाप की सै, हैं? अर सर मेरे मंडण लाग रहे हैं। तो मन्ने के करया है? तीसरे दिन तो उसका खुद का खाड़ा हो रहा है। कौन आया था? तन्ने बुलाया था। इस घर में डला भी पड़ जाएगा ना, तो वो मन्ने गिरवाया है। भगवान करे बम पड़ जाए। जल्दी आ जा। भाभी, हाँ। ठीक सो? ठीक हूँ। ल्यो, भाई ने फोन भेज आयो, ठीक सै? बेरा, ठीक है। हाँ, कड़े? कौन था वो छोरा? वो छोरा चाहे कोई भी हो, तन्ने के मतलब है? फोन देख गया तन्ने? औकात में रह ले। औकात में तू रह ले, चिल्लावे मत। क्यों ना चिल्लाऊं? तेरे ये कर्म है के? तो तन्ने मेरी लाइफ से के मतलब है? अपने आप ती सीमित रह, मेरी लाइफ में घुसण की कोई जरूरत नहीं है। कोई कुछ भी देख जाओ। तू घुस रही है मेरी लाइफ में। ये कर्म कांड तू करा, आज मेरा पाटा है, तेरा बाप गेल मेरा हो रहा है। मेरी तो छोरी में संस्कार है, बहू में हो ना हो। दिखण लाग रहे हैं उसने, किस में संस्कार है और किस में कोन्या। हाँ। तन्ने के मतलब मेरी तहकीकात करण की? दुफारी में तू ऊपर के करण आई? पक्का तू किसे ते मिलण आई है। और मेरा तो बहाना था। और लड़े तू कदवा टिंगरा पे यार मिलण में आई हूँ। और आई के करण तू ऊपर? बेशरम। तेरा मतलब के? इसने कह्या करे, उल्टा चोर कोतवाल ने डांटे। शर्म तो तन्ने आती ना। अपने काम का काम। 2 दिन पाछे ब्याह है तेरा, बेलखनी। मेरा ब्याह है, मन्ने मतलब होना चाहिए, तन्ने मतलब नहीं होना चाहिए। पहला भाज जाएगी नूरी तू। भाज लूंगी। मैंने कहा कि जिंदगी खराब करके जा। कर दी ना, अपने काम ते काम रख। हाँ, और मैं तन्ने कहूँ डांट तक गेली बढ़िया बन गई। घणा कूद्या करता, कदे मेरा घर क्यां शिकायत करे है, कदे मेरा लोग ना भरा है, इब अपनी जिंगली ने डांट लेगा। बढ़िया अगर मैं तन्ने कहूँ भाज जा, जब मेरा पाटा इनने। अरे राम, तार तुर लगवाने पड़ेंगे, तो कोई रात ने भी आ सका चोरी चारी करण ने। कित ले है यो? हैं? माँ, वो डब्बा भी नया है। तेरा फोन धर दिया था ना? हाँ। फिर कित ले है, न्यू पूछूं हूँ। जवाब ना देणा तन्ने, पकड़े पे खा लूं। आराम तै बोल, सुन लेगा कोई। तू काम इसे क्यों कर रहा, तो कोई सुना है, हैं? कित ले, न्यू बता, साइड दे ही। यो मेरे धोरे था यो फोन, यो वही तो है जो थमने ले रखा था, मैंने झूठ मत बोले, यो वो फोन कोन्या। और ना तो तू कॉलेज में जाती ना किते और बाहर जाती, फिर फोन कित तै आया है? कौन आया है बाहर तै आड़े घर में? कोई भी ना आया। झूठ मत बोल, मेरी आंखां में धूल मत झोंकण की कोशिश ना करे। तन्नै तेरे बाप का बेरा ना किसा वो, घेटी नै घोंस देगा तेरी नै हरामजादी। मन्नै भाई पै मंगवाया था माँ, उसतै कही थी कि मेरा फोन राख लिए, बाबू नै थम नया फोन ल्याके दे द्यो, तो भाई नै दिया था मेरे तै। तेरा भाई तेरे बाप के कहे तै बाहर कोन्या जावै। झूठ मत बोले, साची साची बता दे, फोन आया कित तै है? ना माँ, सच्ची में भाई नै ही ल्याके दिया है, मैं कहण लाग रही हूँ। तू एक बात की रट मत ना लावै, सच तो तन्नै बेरा। हाँ। क्या होगा? कुछ ना। कुछ ना बाबू। कुछ भी ना होया। बैठ जाओ। सांसां क्यां तै भर रही है छोरी? वो कुछ ना। मैं न्यू कहूँ थी, ब्याह हो जाएगा, फिर मन्नै थारी याद आवेगी। हाँ, या न्यू ए कहवै थी कि माँ, मैं इब ब्याह ना करणा चाहती अर मेरा जी भी ना लागै थारे बिना। तो मैं उसके बारे में इसतै समझाऊँ थी कि बेटी तो पराया धन हो, जाणा ही पड़ै है। कोई और बात तो ना सै? ना बाबू, और के बात? पागल हो के, आप तै कोई बात छुपाई जाओगी? कोई बात कोनी है, ब्याह की बात थी। या न्यू इतनी क्यां तै अलझन लाग रही है बोलण में? या न्यू कहवै थी, बाजार में जाणा है, डर तो कितना लागै है आप तै हमनै, बस न्यू ए, एकदम तै बोल पड़े ना आप। मैं न्यू कहूँ थी बाबू, वो बाजार में जाके आणा एक बार और, तो या तो मैं अर माँ चले जावां ना, थम ले चालियो, मन्नै और भी सामान लेके आणा। छोरी, बात सुण ले, जो सामान चाहिए हो, लिख के पर्ची पे अर मन्नै पकड़ा दिए, मैं ले आऊंगा। अर जै किमे और सामान हो तो तेरी माँ नै दे दिए, या ले आवैगी। कदम बाहर मत काढ दिए इस घर तै, हाँ, समझ गई? या ए बात थी, या जिद कर रही थी, माँ कुछ सामान मन्नै पसंद करके लेके आणा है, तो मैं ही ले आऊंगी तो ठीक है। फिर मैं तेरे पापा तै पूछूंगी, जब हाँ भरूंगी, ना भरूं। पूछ राखी सै, कोई भी बात हो ना तो मन्नै बताओगी जरूर। माँ बेटियां में तो कोई सी नै भी किमे लुकोण की जरूरत नहीं है। पागल हो के, सब किमे आपके स्यामी है, के लुकवांगे हम आप तै? हाँ, जा तैं, मेरा वो जो पुराणा चश्मा सै, वो डब्बी ठा के ल्या, चश्मा बदलवा के ल्याऊंगा, उसमें घणी लीरी पड़ गई। आप चाय, चाय बना दूं, चलो आप बैठो, बगड़ में बैठो, मैं आऊं। मैं चालूं कि मैं तो लको रही सै तू, और जै मन्नै उस बात का बेरा पट गया ना, के तो मन्नै खोल के बता दिए स्याणी। अरे तू जाणै है, मैं जानवर आदमी हूँ, मेरे क्रोध तै वाकिफ सै तू। कुछ, कोई भी बात कोनी। देख लिया नहीं? सुण लिया होगा ना, के कही है, हैं? बात सुण ले। अरे फोन। मम्मा, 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 फोन। यो फोन ना तेरे हाथ में ना आवै, ठीक है? अर जै घणी बोली ना, तेरे बाप के स्यामी धर दूंगी सबके मैं। तेरे मुंह पर मारूंगा, जुबान संभाल के बात कर ले। क्यां तै? तम अपणी छोरी नै संभाल ल्यो नै। तेरा बाप मेरा नाम लगावै है, उसके खुद ओड़े खड़े। मैं क्यों फालतू बोलण लग, पूरी बात का बेरा भी किमे, बोल ले। के बात होगी भाई? क्यां तै दंगा लड़ लाग रहे हो? बाबू, थारी ए बाट थी आगे के। आज तेरी छोरी नै इसा काम करया है, कती पगड़ी बांध दी है, कहंदी कोनी तुर्र आली तेरे। ए बहू, साफ साफ बता, कहणा के चाहवै है तू? मैं कहणा न्यू चाहूँ, तू मेरे घर क्यां नै गाळ देवै था, हैं? मन्नै गाळ देवै था। आज तक होठ हिलाणे का काम ना करते भी मन्नै इतनी सुणी है। किसके कारण? तेरी छोरी के कारण। आज ऊपर है, कोई टिंगर फोन देणा रहता उसनै, डोलियां पर चढ़ रही थी अर 70 बार घर तै बाहर वा जा है अर तू सारे इल्जाम मेरे लगाया करता। अरे, के कहण लाग रही है बहू? मन्नै कोनी बेरा बाबू, मैं बाहर था। अर लड़ी है छात के ऊपर, ताई और नै भी सुणी होगी। मैं तै न्यू बोली, मेरी जिंदगी में इंटरफेयर ना कर, मैं चाहे किमे करूं। सुणा है के? ये कोई ना सुणै इस घर में, मेरे नाम तै सबके कान उठे हैं। काजल! के हो गया? छोरी कित है? काजल है? कौन दे गया था फोन? माँ बता दे पूरी बात के है, खामखा रोळा मचवा रख्या घर में। खामखा। फिर जा। हाँ बाबू। ए, हाँ? साची साच बता, या तेरी भाभी जो कहण लाग रही है, ठीक है? तेरे तै कोई फोन दे के गया है? फोन मेरे तै कौन दे के जावै था बाबू? कौन कहवै थारे तै ये बात? किसने लाई है दूती? अच्छा, बहुत भोली बन गई। बाबू, कमरा चेक करो इसका, ये भी हो जाएगा दूध का दूध और पानी का पानी। छोरी, जै तेरे कमरे में वो फोन पा गया है, वो फोन फोन रह जाएगा, तू नहीं रहेगी। नहीं तो मन्नै साची बता दे, इब्बे जो मैं बूझूं हूँ, के या बहू सही कह रही है? ना बाबू, मेरे धोरै कोन्या फोन, मेरे तै कौन फोन दे के जावै था? बता दे। छोरी, घबरा क्यां तै रही है फिर? घबरा क्यां तै रही है? बता, सारी बात साची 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 बता दे मन्नै। ले रही है ना तू फोन? ले रही है, इसका मतलब या बहू सही कहण लाग रही है। मैं इसके ऊपर इतने इल्जाम लाए गया, मन्नै के बेरा था उन्हें घर कोई और है। किसकी गेल्या के रिश्ता बना रही है तू? अर तेरे ती जब हमने फोन नहीं दिया तो बाहर के किस आदमी ने के मतलब हो गया तेरे ती चीज रात पकड़ा के जावण का? कत्ते चाल रहा है, के चाल रहा है यो? कौन सा छोरा? दिखू ना। बाबू, अक्षय ने दिया था फोन। अक्षय ने? अक्षय तो कोना था, वो तो कोई और था। हाँ? कौन था वो फिर? हाँ, अक्षय ने भिजवाया था उसके किसी दोस्त से। अक्षय ने भिजवाया था? अक्षय ने क्यूकर बेरा लग गया अक तेरे धोरै फोन कोन्या? या बात तो मन्ने किसे ते ना बताई। और रिश्ता होए बाद तेरी तो बातचीत भी ना करवाई। सच्ची सच्ची बता। या उसका नाम लेगा झूठा। इब तो शर्म कर ले, खुल के बोल ले सारी बातां ने। बता, बता के बात सै? बाबू, अक्षय ने दिया था फोन मेरे ते। तो अक्षय ने क्यों दिया था? या नू सोच रही है, सगाई हो रही है, उसका नाम ले दूं, सब किम ढक जाएगा। अगले ने बेरा ही नहीं होगा, उतना तेरा जानता ही नहीं, क्यूकर भेज देगा? कौन है वो? सोच। माँ। हैं? के जाणै है? जाणै है? कै दिन ते जाणै है? हम कॉलेज में साथ पढ़ा करते, एक दूसरे ने 3 साल तै जाणां। 3 साल तै जाणो सो? रिश्ता उनके घर ते मेरे घर ना आया। मन्ने भिजवाया था। शुरू ते धोखा देण ती आण लाग रही है के? बात सुन भाई, फोन कर दे उनके घरां। अर मन्ने आज की तारीख में सांझ ने मेरे घर ने चाहिए, दोनों माँ बेटा चाहिए। आगी बात समझ? सुनो के। ठीक सै बाबू। इब रिश्ता हो गया तो क्या थी? बस माँ, इतनी सी क्यों भरा है इसकी? होगी, होगी राजी। आज तो बदला वाला हाथ का मारूंगी। न्यू सोचे हैं सारे, दुनिया म्हारे हिसाब ते चाल रही है। कर दिया था बाबू, मैंने तो फोन अंदर। ले, आ भी गए रे। राम राम जी। क्या की राम राम? कौन सी राम राम ले ली तेरी? क्यों जी, के कर दिया हमने? तुमने कुछ भी नहीं करया, जो कुछ करया हमने करया। मेरे पे गलती हुई है, मैंने बिना जाणे पछाणे थारे झूठे खानदान में मेरी छोरी का रिश्ता तय कर दिया। गलती है मेरी है या। झूठा क्यों सै जी? मेरा बेटा रहा, मैं रही, मेरा परिवार भतेरा सै। तो फिर शुरू में तन्ने मेरे ती साची बात बता देनी चाहिए थी ना। अक के बात चाल रही है, क्यों आए हो मेरे घर में रिश्ता लेके? मेरी छोरी ने तेरे छोरे ते कही, तेरे छोरे ने तेरे आगे कही, जब तू मेरे घर में रिश्ता लेके आई। क्यों पागल हूं मैं, बेवकूफ समझ रखा था, मेरे आगे कदे सच्चाई नहीं होगी। आगी आज शामी, के करेगी तू? तो जी इसमें के गलत कर दिया बालकां ने? कम ते कम बता के तो रिश्ता करया सै ने। अर फिर आपां रहे, जब अपणा आगे बालकां ने अपणे मन की बात बताई सै, तो अपणा भी तो हक बणै सै ने बालकां का साथ देण का। अपणे आगे बताई है? तेरे आगे बताई होगी, मेरे आगे किसने बताई है? मेरे आगे तो सिर्फ झूठ बोल्या गया है। अर तुम दोनों माँ बेट्यां ने, तू सै असल में तो गंदी परवरिश का नतीजा। के संस्कार है, के संस्कार दिए हैं इसने तेरे ती? जी, मैं आपके आगे हाथ जोड़ूं सूं, इन बालकां की जिंदगी का सवाल सै, अर गेली अपणी भी सुधर जाएगी। इन बालकां ने जो कहा है ना, आपां ने मान लेणा चाहिए। मान क्यों लेणा चाहिए? वो तो शुक्र सै मेरे आगे बात आ गई, वो फोन पकड़ा पकड़ा के जावण लाग रहा। मेरे छोरे का घर बर्बाद हो गया होता इसके चक्करां में। मन्ने मेरी बहू के ऊपर के के लांछन ना लाए, कितनी गली गटी, कितनी भूंडी भूंडी कही हमने इसती, जिसमें इसका कोई कसूर नहीं। सारा का सारा पाणी असल में मेरी छोरी में मर रहा था। सत्यानाशण, यो दिखाण ते पहले तन्ने मैं जहर देके मार क्यों ना दिया? गलती होगी बाबू मेरे ते। गलती होगी ना, तो इस गलती की सजा भी आए सै, यो रिश्ता नहीं हो सकता। काटा मारूं मैं इस रिश्ते के। बाबू, के करण लाग रहे हो तामी? तमने दाऊ बेरा है, बात कितनी आगे बढ़ रही है। अपनी रिश्तेदारियां तक बेरा पाट रहा है इस रिश्ते का। सब पूछेंगे, अक रिश्ता क्यां तै कोन्या करया, के जवाब दोगे? अर रही बात इन दोनों की, ये भी तो कोई गलत कदम उठा लेंगे ना, उसमें भी म्हारी बेइज्जती है। सही बात कहे बाबू, समझ ले, खामखा बेइज्जती होगी सारा गाम गुआंढ में। अरे बेटा, कैसे ही कहण लाग रहे हो तम? जो माटी की बुनियाद के ऊपर महल नहीं टिका करते ना, न्यू झूठ की बुनियाद के ऊपर बेटी रिश्ते नहीं टिका करते सैं। मानूं जी, म्हारे पै झूठ बोली गई, पर इन बालकां की जिंदगी का सवाल सै। अर आपां यो सपना पूरा ना करया ने, तो नू ना बालक तड़फेंगे, अर फिर अपणा भी के जीणा रह जाएगा। अच्छा, जब ये इतना गिड़गिड़ाण लाग रही है, हाथ जोड़ के आप तै मिन्नत करण लाग रही है, तो मान जाओ, करवा दो इन दोनों का ब्याह। ठीक सै, और के करूंगा, सबके आगे झुकणा पड़या करे सै। मान मर्यादा, इस इज्जत खातर, इस खानदान खातर, सब ती नोते दे राखे हैं, सबने बेरा पट रहा। अच्छा, रिश्तेदारां ने भी कित रिश्ता हो रहा छोरी का, न्यू करके मन्ने टूटणा पड़ रहा सै। मैं ठीक है, मैं तैयार हूँ रिश्ते खातर, लेकिन आगे तै ध्यान राखिए बेटी। बेइज्जती तो जी दोनों ही घरां की सै। हमने भी तो म्हारे सारे रिश्तेदारां तै ही बता दी, यारे प्यारे सब बाट देखण लाग रहे हैं। छोरे का ब्याह होगा। बस इब छोटी करो बात नै। चलो, चाय पाणी पी लो। आ जाओ।